वइसे भी काम धाम नी चलत, तोर का काम चलत, तेला त बता मोला। मैं लाइन मारथों। बे, का लाइन मारथस बे? अबे पेंटर आदमी हूँ मैं। हाँ। ये सब लिखा है, ये सब कौन लिखे? कौन? मैं लिखे हूँ। अच्छा। देख, मैं पेंटर आदमी, मैं बिना लाइन मारे मैं काम नहीं करों। हाँ, हाँ। मैं जैसे बिहाव घर में आथे ना, फलाना लिखना है, मैं साफ बोलथों, देख यार, मैं एक हाफ चाय पीहूँ, 100 सन भर लाइन मारहूँ। दीवाल में। अबे दीवाले में लाइन मारथन हमन। हाँ। लाइन मार के लिखबे तब सोज सोज लिखाथे, नहीं तिरछा हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। तोर का काम चलत हे? मैं फोटोग्राफर आदमी, कैमरा ले हूँ, स्टूडियो खोले हूँ, बर बिहाव मन में जाथों, वीडियो शूटिंग करथों मस्त। मतलब पूछ पूछा आदमी। एमे पूछ पूछा वाले का अबे तुम फोटोग्राफर कैमरा वाला पूछ पूछा छोथो बे। हैं? पुचुर पुचुर पूछ पूछा। जतना दुल्हा डउका के मेकअप नहीं, ओकर ले ज्यादा तुहर मन के मेकअप रथे। त सजबे संवरबे नहीं बे। ए, दुल्हिन डउकी के एको ठन फोटो नहीं है, ओकर बहिनी के लुका लुका के फोटो खींचत। अब पूरा बिहाव ला तुमन करवाथो बे, पंडित ह त मुंह देखाए बर आए रथे बेचारा। अबे मैं पंडित ला हम का करें रे भाई? पंडित बेचारा एकदम शुभ मुहूर्त ल देख के मंत्र ल पढ़े रही, एकदम शुभ मुहूर्त में। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा, मांग भरिए। पूछ पूछा कैमरामैन वाले मन आ जाही। रुकिए, रुक, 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 हाँ, थोड़ा सटो ना, हाँ, थोड़ा अउ चिपको एक बार। अब सियना ल हटा न थोड़ा, बाबा, आप थोड़ा, हाँ, लेंस में आना चाहिए ना भाई, हाँ, थोड़ा बस। लड़की की बहनी कहाँ है? हाँ, ते बगल में आना, बिल्कुल बाजू में। ये दुल्हा डउका के बगल में बिलवा असन अंधियार टाइप के टूरा दिखत, कोने हो? हट बे, हट, हट, हट। फोटो खराब करबे बे, हट। कुछ तब तक तो शुभ मुहूर्त निकल जथे बे। आर त बने बने फोटो नी देबे त पैसा ल काट देथे ना रे। ते कुछ भी बोलथस रे। एक तो हम इतने सम्मानी आदमी, इतना सम्मान, इतना सम्मान। हाँ। हाँ। तोर रे। तारे। हाँ। गांव में इतना सम्मान, कतको बड़े बैठका हो जाए, कुछ भी हो जाए बे, मोर बिना त कुछ नहीं निपटे रे। हाँ। हाँ। अरे। भयंकर ता। मोर बिना कुछ हो जाही कथस रे? अबे तोर कैसे इतना सम्मान हो जाही बे? अरे बड़े से बड़े बैठका मोर बिना नहीं होए। कैसे टाइप के नहीं होए? गलती मोरे रथे ना बे। ये कोई सम्मान है बे? ये कोई सम्मान है? तोर का सम्मान? तोर ले ज्यादा हमर समाज में सम्मान है रे। कैसे? हमर समाज में सम्मान है। कैसे? अबे हम कहूँ काम ला करे बर धरथन ना समाज में, हाँ। हमला साफ बोलथे निरंजन भैया। कैसे? अबे ते चुपचाप बैठ, हम कर लेबो ते। ये सम्मान, सम्मान। हाँ, सम्मान। बात कर। अरे काम धाम नहीं चलत हे, काम धाम के बारे में सोच रे। अरे।